सरताब कदम है तन सुल्तान ज़मन फूल लब फूल दहन फूल ज़क़न फूल बदन फूल। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हम सब लोग अल्लाह का जितना भी शुक्र अदा करें उतना कम है। जितना भी शुक्र अदा करें, जितना भी कर लिया है या जितना भी करेंगे वो कम है। हम शुक्राना अदा नहीं कर सकते अपने रब का, जितना करम उसने हम पर किया है, जितनी करम नवाजियां उसकी हैं, जितनी नेमतें उसने हमें दे रखी हैं, जो कुछ हमें उसने अता किया, हम उसका शुक्र नहीं बजा ला सकते। और जितना भी शुक्र हम अदा करते हैं वो कम है। हमें इससे भी बढ़ के और ज्यादा उसका शुक्र अदा करना चाहिए, उसके बंदों का शुक्र अदा करना चाहिए। हमें अपने मशाइख, असातिज़ा और वालिदैन का शुक्र गुजार रहना चाहिए कि जिन्होंने हम पर बहुत शफकत की, बहुत मोहब्बत की, बहुत सिलाए रहमी बरता हमारे साथ। हम उनका शुक्र नहीं अदा कर सकते। इसी तरह हमें अल्लाह का भी हमेशा शुक्र गुजार रहना चाहिए। कितना बड़ा करम है कि उसने हमें इंसान पैदा फरमाया। भाई, अल्लाह की मखलूक तो सारी है, फरिश्ते भी उसकी मखलूक हैं, जिन्नात भी उसकी मखलूक हैं, हशरात भी उसकी मखलूक हैं, नबातात भी हैं, चरिंद परिंद भी हैं, पानी की फिर मखलूकात हैं, जमीन के अंदर की मखलूकात हैं। कितनी मखलूकात, मखलूक तो सारी उसी की। और उसने तमाम मखलूकात का वो पैदा करने वाला है, और जिनमें जानदार हैं, इसका मतलब उसके अंदर उसने जान फूकी है ना। तो कितना बड़ा करम है कि उसने हमें इंसान पैदा फरमाया। क्या इसका शुक्राना हम दे सकते हैं? क्या सिर्फ इसी बात का हम शुक्र बजा ला सकते हैं कि उसने हमें इंसान पैदा फरमाया? कोई जानवर बना देता, कोई परिंदा बना देता, कोई पानी का जानवर, कोई हशरात बना देता, क्या कर लेते हम उसका? एहसान, उसका बहुत बड़ा एहसान कि उसने हमें इंसान पैदा फरमाया, अशरफुल मखलूकात पैदा फरमाया। हम तो अशरफ नहीं थे, उसने हमें अशरफ कर दिया। ये लक़ब उसी की बारगाह से मिला ना। उसने हमें इंसान पैदा फरमाया। हमें इस बात पर शुक्रगुजारी करते रहना चाहिए। अच्छा, इंसानों में भी बहुत सारे लोग ऐसे हैं जो उसको मानते हैं, बहुत सारे ऐसे हैं जो उसे नहीं मानते। जो नहीं मानते, क्या वो उसकी मखलूक नहीं है? वो भी उसी की मखलूक है। ये भी एहसान हो गया उसका, उसकी बड़ी मेहरबानी हो गई, बड़ा करम हो गया उसका हम पर कि उसने हमें मानने वालों में पैदा फरमाया। जो मुशरिकीन हैं, जो मुनाफिकीन हैं, जो कुफार हैं, जो शिरक करने वाले हैं, अल्लाह ने हमें उनमें पैदा नहीं फरमाया। अल्लाह ने हमें मानने वालों में, मुसलमानों में, ईमान वालों में पैदा फरमाया। ईमान वालों में पैदा फरमाया, ये नहीं कि हमें बाद में हम ईमान लेकर आए। ईमान वालों में उसने हमें पैदा फरमाया। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। 100 बार शुक्र, 1000 बार शुक्र, लाखों बार शुक्राना। या अल्लाह, तेरा शुक्र है, तूने हम पर करम कमाया। नहीं तो हम तो पैदा हुए मासूम बच्चे की तरह, अगर हमारे माँ बाप को बुत परस्त होते तो हम भी बुत परस्ती में लगे होते। हम अगर हमारे वालिदैन आबा अजदाद आतिश परस्त होते तो हम भी आतिश परस्ती करते।
जैसा हमने अपने बुजुर्गों को देखना था वही करना था हमने। ये तो अल्लाह का एहसान है कि उसने मुसलमानों में हमें पैदा फरमाया। कितना बड़ा एहसान, शुक्र अदा करते रहा करें, अल्लाह का शुक्र बजा लाया करें कि या अल्लाह शुक्र है तूने इंसान बनाया। हमें तो कोई ऐसा अमल याद नहीं कि हमने आलम अरवाह में कौन सा ऐसा नेक अमल किया था, कौन सी ऐसी हमारी बात थी कि तूने इतना एहसान फरमा दिया, इतना करम कर दिया। शुक्र है, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। उसने हमें इंसान पैदा फरमाया, फिर इंसानों में भी मानने वालों में, ईमान वालों में हमें पैदा फरमाया। हमारे वालिदैन मुसलमान थे, हैं, और हम आगे मुसलमान हैं, ये भी उसका एहसान। अच्छा, फिर और अल्लाह का एहसान याद कर लेते हैं। अल्लाह ने मानने वालों में भी गाफिलों में नहीं रखा, प्रैक्टिकल मुसलमानों में हमारा शुमार कर दिया। हाँ, जो नमाज भी पढ़ते हैं, अल्लाह को याद भी करते हैं, नमाज पढ़ते हैं अल्लाह को। ये तो मुसलमान तो ऐसे भी बहुत हैं जो नमाज नहीं पढ़ते। अगर उनमें हम होते तो तौबा तौबा तौबा। शुक्र है अल्लाह ने अमल वालों में, साले अमल करने वालों में शुमार कर लिया। भाई नमाज कायम की, नमाज कायम कर रहे हैं बल्कि कहना चाहिए, अल्लाह कबूल फरमा ले तो फिर कायम हो गई। नहीं तो हम तो कोशिश करने वालों में से हैं। तो नमाज पढ़ने वाले, कुरान की तिलावत करने वाले, दरूद पाक पढ़ने वाले, जिक्र अज़कार करने वाले, शरीयत को, दीन को, तरीकत को सीखने वाले, समझने वाले, उस पर अमल करने, उसकी प्रैक्टिस में रहने वालों में शुमार कर दिया। अल्लाह तेरा शुक्र है। इंसान होते सिर्फ तो हो सकता है किसी दूसरे टोली में होते, दूसरी पार्टी के लोग होते, मुसलमान होते तो हो सकता है ऐन मुमकिन था गाफिलों में होते, नाम के खाली मुसलमान। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह पाक ने एहसान दर एहसान फरमाया कि हमें भी अपने पसंदीदा लोगों में शुमार कर लिया। शरीयत का न सिर्फ मानने वाला बल्कि उस पर अमल करने वाला बना दिया, सुन्नतों को अपनाने वाला, सुन्नतों को जिंदा करने वाला बना दिया। अपनी और अपने महबूब की जो मोहब्बत वाली, ताईद वाली, एतबा वाली जो रस्सी है, उसको अच्छी तरह मजबूती से थामने वाला बना दिया। या अल्लाह तेरा शुक्र है। जिस तरह सब्र इंसान को बहुत आला दर्जे पर ले जाता है, इसी तरह शुक्राना भी अल्लाह तबारक व तआला को बहुत पसंद है। शुक्राना अदा करने वाले को भी अल्लाह पाक बहुत अजमतों से नवाजता है। न सिर्फ उसके माल में, उसकी जान में, उसके इल्म और अमल में, औलाद में, कारोबार में, सेहत में बरकतें सिर्फ देता है, बल्कि उसको अपने मुकर्रब बंदों में भी शुमार कर लेता है कि भाई ये मेरा बंदा मेरा शुक्राना बड़ा अदा कर, शुक्र करने, शाकिर लोगों में से अल्लाह पसंद फरमाते। अच्छा, बहुत सारे लोग हैं जो बड़े नेक लोग हैं, नमाज पढ़ते हैं, कुरान पढ़ते हैं, ज़कात देते हैं, रोजे रखते हैं, उम्रे करते हैं, हज करते हैं, अल्लाह की राह में बहुत माल भी खर्च करते हैं, और शुक्राना अदा नहीं करते, या ये कह लें कि थोड़ी गफलत कर जाते हैं। जितना शुक्राना करना चाहिए, जितना शुक्र करना चाहिए, उतना करते नहीं। वजह क्या है? वजह सिर्फ एक ही बताऊंगा कि जब शैतान मरदूत को रद्द किया गया तो उसने अल्लाह की बारगाह में बहुत सारी दुआएं मांगी, चीजें डिमांड की कि या अल्लाह मुझे ताकत दे दे, ये इंसान की खातिर तूने मुझे मरदूत कर दिया कि मैंने इसे सजदा नहीं किया, तो मुझे ताकत दे दे क़यामत तक के लिए कि मैं इसको वर्गलाऊंगा, बहकाऊंगा, इसकी औलादों को, इसकी नस्लों को गुमराह करूंगा। अल्लाह पाक ने अपने करम से, अपनी हिकमत से उसे ताकत बख्शी। वहां उसने ये भी एक मुकालमा कहा
کہ میں اسے شکر کرنا بھلا دوں گا. اگر کوئی نیکوکار بھی ہوگا، پرہیزگار بھی ہوگا، میں اسے شکر کرنا بھلا دوں گا. یعنی شیطان جہاں ہمیں بہکانے کی، بھٹکانے کی، غفلت میں لے جانے کی، گمراہی میں، ہلاکتوں میں لے کے اتر جانے کی کوشش کرتا ہے، وہاں وہ یہ بھی زور لگاتا ہے کہ یہ بندہ سارے نیک کام کرنے کے بعد شکرانہ کرنا بھول جائے، شکر کرنا بھول جائے. نماز تو پڑھے لیکن یہ شکر کرنا بھول جائے کہ یا اللہ تیرا شکر ہے، تو نے مجھے توفیق بخشی کہ میں تیری بارگاہ میں قیام و رکوع اور سجدے کروں. یہ شکر نہیں کرتا، بلکہ نماز پڑھ کے اتراتا ہے. ہاں میں نمازی ہوں، میں 5 وقت کا نماز، میں تہجد گزار ہوں جی، میں جناب صبح کو اٹھ کے فجر پڑھتا ہوں جی. نہ صرف پڑھتا ہوں، میں جناب مسجد کا امام ہوں جی، میں تو نمازیں پڑھاتا ہوں. شکرانہ کرنا بھلا دیتا ہے. بڑا نیکوکار ہوگا، زکاتیں، حج، زکاتیں، روزے سب کچھ کرے گا، شکرانہ کرنا بھول جاتا ہے، یا یہ کہہ لیں اتنا نہیں کرتا جتنا اسے کرنا چاہیے. تو یہ جو آج کی تعلیمات ہیں، یہ جو ریمائنڈر کال ہے، وہ یہ ہے کہ بھائی شکرانہ بھی ادا کیا کرو، شکرانہ بھی ادا کیا کرو. کچھ لوگوں کا خیال یہ ہے کہ بھئی میں شاید کو مال ہوگا تو اس سے شکرانہ ادا کروں گا، اللہ کی راہ میں خرچ کر کے شکرانے کے طور پر. کوئی بڑی بڑی محفلیں، کوئی پروگرام، کوئی ایونٹس مسجدوں میں یا گھروں میں میلاد کے یا دوسرے کرا کے پھر شکرانہ ادا کروں گا. تو نہیں، ایسا کوئی معاملہ نہیں ہے بھائی. اگر آپ زبان سے ہی صرف اتنا کہہ دیں یا اللہ تیرا شکر ہے، تو یہ کافی چاہ جائے کہ آپ اس کی راہ میں اپنا مال خرچ کریں. اچھی بات ہے، بہت اچھی بات ہے، میں یہ نہیں کہہ رہا کہ نہیں کرنا چاہیے، کرنا چاہیے، لیکن اگر اللہ نے توفیق دی ہے تو ضرور کرو. اچھا، کچھ لوگوں کا یہ گمان ہے کہ نہیں بھی میرے پاس تو مطلب کہ بہت ہی لمیٹڈ ہے ہر چیز، میرے وسائل، ریسورس، اسباب اتنے نہیں ہیں، میں کیا شکرانہ ادا کروں، میرے تو بہت تنگ دستی ہے مجھے. تو نہیں بھائی، تمہیں بھی شکر ادا کرنا چاہیے، تمہیں بھی شکر ادا کرنا چاہیے. اللہ تعالیٰ نے آپ پر بہت ساری نعمتیں نچھاور کر رکھی ہیں جن کی آپ کو قدر نہیں ہے، قدر نہیں ہے، آپ اس کی بے قدری کر رہے ہیں. اب ایک چھوٹی سی مثال دوں گا کہ ایک صاحب، مجھے بھی اسی طرح بزرگ نے سنائی تھی، اس کا حقیقت سے شاید کوئی تعلق ہو، لیکن بات سمجھانے کے لیے اس میں لاجک ہے. کوئی صاحب تھے، اس کے پاس کچھ رقم تھی، وہ گم ہو گئی. بڑا پریشان، بڑا پریشان، پیروں فقیروں کے پاس بھی جائے جی دعا فرمائے، وہ میرا مال کھو گیا. بندوں سے بھی، لوگوں سے بھی مل رہا ہے، بھئی میرا اس طرح مال گم گیا ہے، آپ نے دیکھا ہو. مسجدوں میں بھی امام صاحب کو کہہ کے دعائیں کرائی جا رہی. وہ بندہ منتیں بھی مان رہا ہے کہ یا اللہ میرا مال مل جائے. تھوڑا تردد کیا، تھوڑے دن گزرے، اس کا وہ مال اسے واپس مل گیا. اللہ نے کرم کیا، واپس مل گیا. جب واپس ملا تو بڑا شکرانہ ادا کرنے لگا، بڑا شکر کیا. اس پیسے میں سے، اسی مال میں سے اس نے صدقہ بھی کیا، خیرات بھی کیے، جو نظر نیاز مانی تھی، منت مانی تھی، وہ بھی ادا کی. بڑا شکر کیا. کوئی بڑی رقم ہوگی، کوئی زندگی کی کوئی جمع پونجی ہوگی جو گم گئی. آپ ذرا غور کریں، وہ مال تو اسی کا تھا، اللہ نے پہلے بھی اسے دیا ہوا تھا. کیا وہ اتنا شکرانہ ادا کرتا تھا پہلے؟ نہیں. جب گم گیا تو قدر ہو گئی، واپس ملا تو شکرانہ ادا کرنے لگ گیا. جب تھا پاس تو اس میں سے اللہ کی راہ میں خرچ بھی نہیں کر رہا تھا، صدقہ بھی نہیں دے رہا تھا، خیرات بھی نہیں کر رہا تھا، کوئی منتیں بھی نہیں مان رہا تھا. جب کھو گیا تو قدر ہوئی، جب واپس ملا تو پھر صدقات بھی کرنے لگا، خیرات بھی کرنے لگا، منتیں مرادیں بھی پوری کرنے لگا، اور اپنی
खुशी का इजहार भी करने लगा, शुक्राना भी अदा करने लगा कि या अल्लाह तेरा शुक्र, माल तो तुम्हारा ही था। ये अल्लाह पाक बाज़ औक़ात आजमाता है आजमाइश से, बाज़ औक़ात माल छीन कर आजमाता है, बाज़ औक़ात माल दे कर आजमाता है। तो हर हाल में अल्लाह का शुक्र अदा करते रहा करें। अच्छा, एक और बुजुर्गों से ही वाक़या सुना हुआ है, वल्लाहु आलम इसकी हकीकत कहाँ तक है। एक अल्लाह के बंदे के पास कोई बंदा गया, कहने लगा जी हज़रत दुआ फरमाए अल्लाह पाक मुझे 10,000 दिरहम दे दे तो मैं कोई कारोबार कर लूं, मेरे हालात को इतने अच्छे नहीं है, बड़ी मुफलसी की, बड़ी गुर्बत की जिंदगी है, समझ नहीं आती किधर जाऊं। उन्होंने कहा भी अच्छा भी 10,000 होगा तो क्या करोगे? उन्होंने कहा जी कारोबार करूंगा। उन्होंने कहा अच्छा ठीक है, मैं तुम्हें 10,000 दिरहम दे देता हूं, अपने दोनों हाथ काट कर मुझे दे दो। उन्होंने कहा जी हजरत ये क्या बात कर रहे हैं, अगर मैं दोनों हाथ अपने काट के आपको दे दूंगा तो फिर 10,000 दिरहम लेने का क्या फायदा मुझे, मैं कैसे कारोबार करूंगा, मेरे पास तो हाथ ही नहीं होंगे। आपने फरमाया हाँ हाँ भी तुम कहते तो ठीक हो, चलो तुम इस तरह करो कि दोनों पांव अपने काट के मुझे दे दो 10,000 दिरहम के ही, बस मैं तुम्हें 10,000 दिरहम देता हूँ। मैं कहा जी हजरत दोनों पांव नहीं होंगे और मैं कारोबार के लिए माजूरी के साथ कैसे कर सकूंगा, मैं जिस तरह करना चाहिए उस तरह तो कारोबार नहीं कर सकूंगा क्योंकि पांव ही नहीं है मेरे। मैं कहा हाँ ये भी तुम ठीक कहते हो, चलो मैं तुम्हें एक और ऑप्शन देता हूँ, तुम मुझे अपनी दोनों आंखें निकाल कर दे दो, मैं तुम्हें 10,000 दिरहम दे देता हूँ। वो बंदा थोड़ा तलमला गया, बुजुर्गों की हिकमत को ना समझा, थोड़ा अनॉइड हो गया, कहने लगा हज़रत साहब पैसे देने तो दें, नहीं तो ये क्या आप बातें कर रहे हैं कि हाथ काट के दे दो, पाँव काट के दे दो, आंखें काट के निकाल के दे दो। भाई मैं अगर आप ये चीजें दे दूंगा तो फिर मुझे वो पैसा लेने का क्या फायदा, मैं कौन सा कारोबार है जो बगैर आंखों के करूंगा। आपने फरमाया यही तो मैं तुम्हें बताना चाह रहा हूं, तुम 10,000 के लिए इतने तरले ले रहे हो, इतने मरे जा रहे हो, इतने अफसुर्दा और मायूस नजर आ रहे हो, तुम्हारे पास हाथ हैं जो 10,000 से ज्यादा कीमती हैं, यही तो वजह तुम मुझे दे नहीं रहे 10,000 में, अगर सस्ते होते तो फौरन दे देते। तुम्हें तुम्हारे पास पांव सही सलामत मौजूद हैं, वो 10,000 से कहीं कीमती हैं, मैं तुम्हें कह रहा हूं 10,000 ले लो, तुम वो काट के नहीं दे रहे, इसका मतलब वो 10,000 से बहुत ज्यादा कीमती हैं। तुम्हारे पास अल्लाह पाक ने आंखें दे रखी हैं, नीमत इतनी बड़ी जो कई 10,000 से ज्यादा महंगी हैं, तुम इसलिए तो मुझे नहीं दे रहे। तो अल्लाह पाक ने तुम्हें आंखें हाथ पांव सलामत दे रखे हैं, मेहनत करो, मजदूरी करो, अल्लाह से मांगते रहो, अल्लाह अता फरमा दे तो अच्छी बात है, नहीं तो ये इतनी बड़ी नेमतें हैं कि तुम्हारे पास कुछ भी ना हो ना, तो इन नेमतों का तुम 3 नेमतों का जिनका मैंने तुमसे जिक्र किया है, इनका ही शुक्राना अदा करते रहो, तो तुम शुक्र नहीं अदा कर सकते अल्लाह की बारगाह में कि अल्लाह पाक ने तुम्हें कितनी कीमती नेमतों से नवाजा हुआ है। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। जरा गौर कीजिएगा, बाज औकात हम तंगी से, मुफलिसी से, भूख से, परेशानियों से, दुख से, बीमारियों से बेजार हो जाते हैं, मायूस हो जाते हैं, नाशुक्री करने पर आ जाते हैं, उज़र और बहाने लोगों को देते हैं, और फिर तौबा करनी चाहिए, तौबा करनी चाहिए। बाज़ औकात हम नाशुक्री में नाजेबा अल्फाज भी कह जाते हैं, इस बात का शुक्र नहीं अदा करते कि अल्लाह पाक ने तुम्हें हाथ पाँव आंखें सब कुछ सही सही और सलामत दे रखा है। जाओ उन लोगों को देखो जिनकी बिनाई नहीं है, जिनको हाथों की माजूरी या पाँव की माजूरी है, उन लोगों को देखो, शुक्राना किया करो, शुक्राना किया करो कि अच्छा भाई माल तो नहीं है मेरे पास, लेकिन माल से कहीं ज्यादा कीमती अल्लाह पाक ने सेहत दे रखी है, तंदुरुस्ती है। कोई बात नहीं, अल्लाह चाहेगा तो माल भी आ जाएगा। औलाद नहीं है किसी के पास, वो नाशुक्री करनी शुरू कर देता है, मायूसी आ जाती है। नहीं नहीं नहीं, मेरे दोस्तों, मेरे भाइयों, मेरी बच्चियों,
میری بہنوں، میرے بیٹوں، میری بیٹیوں، اللہ کا شکر ادا کرتے رہنا ہے ہر دم، ہر حال میں۔ جو اس نے نعمتیں نواز رکھی ہیں، دے رکھی ہیں، ان کا شکرانہ ادا کیا کرو۔ جو نہیں ہے اس کی طلب ضرور کرو، اس کے لیے کوشش ضرور کرو، اس کے لیے محنت ضرور کرو، اس کے لیے طلب و دعا ضرور کرو، لیکن اس کے لیے مرے نہیں جانا، ہلکان نہیں ہو جانا۔ جو نعمتیں ہیں ان کو ٹھکرا نہیں دینا۔ بعض اوقات جو ہیں ہم ان کو چھوڑ کے جو نہیں ہیں ان کے پیچھے بھاگ اٹھتے ہیں، اور جو ہیں ان کی بے قدری کر دیتے ہیں۔ اللہ پاک ہمیں سدا شکر ادا کرتے رہنے والوں میں شمار فرمائے، اور شکر گزاروں میں ہمارا شمار ہو، صابرین میں ہمارا شمار ہو، اللہ پر توکل کرنے والوں میں ہمارا شمار ہو۔ یاد رکھیے گا، اللہ پاک اپنے سارے ہی بندوں کو اس دنیا میں، یہ جو مقافات عمل ہے دنیا، یہ جو کھیتی ہے دنیا، یہ جو امتحان کا کمرہ ہے، یہ جو دنیا، اس میں اللہ پاک ہر انسان کی آزمائش کرتا ہے۔ اس نے اپنے نبیوں کی آزمائش کی، تو پھر آپ اور میں کیا ہیں؟ اس نے یہ جو ہمیں زندگی دے رکھی ہے، پیدا ہونے سے موت تک، اس زندگی کو اس نے ہر چیز سے مزین کر رکھا ہے۔ پورا پیکج ہے یہ۔ اس میں خوشیاں بھی ہیں، اس میں غم بھی ہیں، اس میں دکھ بھی ہیں، اس میں سکھ بھی ہیں، بیماریاں بھی ہیں، صحت بھی ہے۔ اس میں آپ کا صبر بھی ٹیسٹ ہوتا ہے۔ وہ کبھی تنگی دے کے صبر چیک کر رہا ہوتا ہے، صبر کرتا ہے نہیں کرتا۔ اس میں آپ کا توکل بھی ٹیسٹ کرتا ہے کہ یہ کیا مجھ پر بھروسہ کرتا ہے نہیں کرتا۔ وہ آپ کو مال دے کر بھی بعض اوقات آزماتا ہے کہ یہ شکرانہ کرتا ہے کہ نہیں کرتا۔ کبھی مال چھین کر آزماتا ہے کہ یہ مجھ پر صبر کرتا ہے کہ نہیں کرتا۔ تو اس لیے ہر حال میں اللہ زیادہ دے، اللہ تھوڑا دے، اللہ خوشحالی دے، اللہ خیر و برکت دے، کوئی تنگی تکلیف پریشانی آ جائے، ہر حال میں صبر اور شکر سے اور توکل سے کام لینا ہے۔ اللہ پاک آپ کو، مجھے، ہم سب کو عمل کرنے والا بننا ہے۔ آمین۔ اللہم صلی علی سیدنا مولانا محمد وعلی آل سیدنا مولانا محمد وبارک وسلم صلی علیہ۔ یا اللہ پاک ہم سب پر اپنا لطف و کرم عطا فرما۔ تیرا ذکر کیا ہے اللہ اپنی بارگاہ میں قبول فرما۔ دین کی باتیں سنی، کہیں سمجھی، اللہ کہیں کمی رہ گئی ہو، کوئی کوتاہی ہو گئی، کوئی لغزش ہو گئی ہو، کوئی بھول چوک ہو گئی ہو، اللہ اپنی شان کریمی سے معاف فرماتے ہوئے اللہ ہمیں دین اسلام پر استقامت عطا فرما، راہ حق پر استقامت عطا فرما، ہمیں نماز قائم کرنے کی توفیق عطا فرما، قرآن کو صحیح طریقے سے پڑھنے سمجھنے اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرما، دین اسلام کو سیکھنے والا، سمجھنے والا، سمجھانے والا، سکھانے والا بنا دے۔ اللہ ہمیں دین اسلام پر استقامت کے ساتھ زندگی گزارنے والا بنا دے، ہمارے سجدوں میں حلاوت عطا فرما دے۔ اللہ ہمارے قلوب و اذہان کو اپنے نور سے منور فرما دے۔ یا اللہ ہمارے قلوب و اذہان کو پاکیزہ و منزہ فرما دے۔ اللہ ہمیں نافع علم سیکھنے کی، سمجھنے کی، اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرما۔ اللہ ہمیں دین و دنیا کی بھلائی عطا فرما، دنیا و آخرت کی کامیابیاں عطا فرما۔ جو غلطیاں خطائیں ہو گئیں، کوتاہیاں سستیاں بے ادبیاں ہو گئیں، جو لغزشیں ہو گئیں، وہ معاف فرما دے۔ جو صغیرہ کبیرہ گناہ ہو گئے معاف فرما دے۔ توبہ کرتے ہیں اللہ سچی کر کے قبول فرما۔ ہمارے مشائخ، ہمارے اساتذہ، ہمارے والدین کے درجات اعلیٰ ترین فرما۔ جو حیات ہیں انہیں زندگی تندرستی بلند درجہ عطا فرما۔ جو دنیا سے چلے گئے ان کی بخشش و مغفرت فرما، قبر کی حشر کی منزلیں آسان فرما۔ اللہ جو بیمار ہیں انہیں شفائیں عطا فرما۔ ہمارے بھائی فاروق صاحب کی والدہ ماجدہ کو ہارٹ اٹیک ہوا ہے، اللہ انہیں زندگی تندرستی شفا اور سلامتی عطا فرما۔ ہمارے ایک بھائی ہیں مسعود صاحب، ان کو بھی ہارٹ اٹیک ہوا ہے، یا اللہ انہیں بھی زندگی تندرستی شفا اور سلامتی عطا فرما۔ ہمارے تمام سامعین و ناظرین میں اگر کوئی بیمار ہے، ان کے عزیزوں و اقربا، رشتہ داروں میں، بہن بھائیوں میں، سبلنگز میں، پیرنٹس فیملی میں، آگے اولاد و نسلوں میں کوئی بیمار ہے، اللہ سب کو شفائیں عطا فرما۔
शिफाए कुल्ली सेहत कामिला आजला अता फरमा। बेशक मालिक तेरी अता करदा शिफा में हमने शुक्राना तो नहीं सही अदा किया, पर शुक्र करने वालों में हमारा शुमार फरमा। हमें शुक्राना अदा करते रहने की हिम्मत, ताकत, तौफीक अता फरमा कि हम तेरा शुक्र अदा करते रहें। या रब्बुल आलमीन, जिन नेमतों, रहमतों, बरकतों से तूने नवाजा, हम तेरे शुक्रगुजार हैं। मजीद नेमतों, रहमतों, बरकतों से नवाज के हर दम तेरा शुक्र अदा करते रहें। शुक्र करने वालों में हमारा शुमार फरमा, सब्र करने वालों में हमारा शुमार फरमा। अल्लाह तुझ पर तवक्कल करते हैं, तवक्कल करने वालों में हमारा शुमार फरमा। सादकीन जैसा ईमान अता फरमा, सालिहीन जैसे आमाल अता फरमा, और शहीदैन जैसी मौत अता फरमाना। अल्लाह, जो हमारे आबा जदाद अजीज़ करबा दुनिया से चले गए, अल्लाह उनके दर्जात आला तरीन फरमा। वो अपने वक़्त पर आए हैं, हमने अपने वक़्त पर आ जाना है, तैयारी कर लेने की तौफीक अता फरमा। जिस वली कामिल ने, जिस मर्द कलंदर ने हमें हक और सच की राह दिखाई, आपके दर्जात आला तरीन फरमा। हजूर मियाँ साहब मुबारक को उम्र खिज़री अता फरमा। हजूर मुबारक साहब रहमतुल्लाह ताला का फैज़ पूरी दुनिया में आम फरमा दे। इन वलियों की तवक्कुआत पर पूरा उतरने की तौफीक अता फरमा। इन वलियों के नक्शे कदम पर चलने की तौफीक अता फरमा। इन वलियों ने जो आज तक दुआएं मांगी, वो हमारे हक में भी कबूल व मकबूल फरमा। इलाही अंत मकसूदना वरिदा का मतलूबना, आतिना मोहब्बत ज़ातिका व मार्फता सिफातिक। सुबहान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून, वस्सलामुन अलल मुरसलीन, वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। आमीन। सल्लल्लाहु तआला मुहम्मद। आप सबको आज की महफिल बहुत बहुत मुबारक हो जी। सदा शुक्राना अदा करते रहिएगा अपने रब की बारगाह में। शुक्राने का एक फ़ायदा ये भी होता है, शुक्राना अदा करने का एक फ़ायदा ये भी होता है कि अल्लाह पाक ने जो भी अता फरमाया हो, अल्लाह उसमें खैर और बरकत रख देता है, अल्लाह उसको बढ़ा देता है। यानी जो अल्लाह पाक ने इल्म दिया हो तो इल्म को बढ़ा देता है, अगर माल दिया हो तो माल को बढ़ा देता है। माल में इतनी खैर बरकत रख देता है कि फिर वो घटता नहीं है, वो ख़त्म नहीं होता। इसलिए शुक्राना बहुत ज़्यादा अता किया करें। अल्लाह पाक आपको मुझे सदा शुक्र अदा करते रहने की ताकत अता और तौफीक अता फरमाए। आमीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।